हाँ भैया आई लव यू फलानी केकरा के हो। अच्छा इनका से कुछ सुनबो लो। अरे कुछ भी बोल दीजिए। हेलो नमस्ते हर हर महादेव बोल दीजिए। हाँ तब तक कुछ बोलिए हम भी तो सांस ले लें। गाड़ी दे दो। देखो गाड़ी मत दिए पहले नहीं के परिकावेला से एक बाद बहुत करियावेला से। हाँ अभी चढ़ा बढ़ा कर दिए से मार दो। जब मार दे तो पीछे से मैं भाग गया अकेले जो रे पिटा जी धुना जी। हाँ देता है रुको। कुछ भी बोल दीजिए। हर हर महादेव। और क्या बोले आई लव यू। और क्या बोले आई लव यू। आई लव यू कुल का कहता देखी हो। भोला पांडे जी भोला ठाकुर सुना भोला पांडे जी प्रणाम। तीरवा लोग पैसा दे के 2 सेकंड होल्ड काहे कर दे के निकली लोग फोटो। धन्यवाद। मनोज तिवारी चुरावनपुर पड़री। अच्छा हमारे घर के भीड़ के बनी सादर प्रणाम। आई भैया वही स्केल रहे थे। एक बाद एगो प्यारा भैया के फरमाइश आई बा। हाँ एक बाद देखी भगवान ही ना कहस कि तू बीजी बड़ा काम करता रहा सब काम धाम छोड़ के हमारा कहीं आवो। बहुत लोग बाने कि मंदिर आवेले रोजे रोजे लेकिन मन में भक्ति नहीं खेते। जब पूजा कोइला के कोनो फायदा भक्ति मन से होला। रुआ बीजी बानी भोरे उठनी 11 बार महादेव जी के नाम ले ली। देखी महादेव जी के लीला भगवान ही थोड़ी कन कहत पूरा मुराम छोड़ के आजा गिर जा शरण में ना वही पे वो गीत बा। हाँ अब जगदम्बा बाणे का तो सोमारी मंगर के पुराण ना कर सुन ले बनी। अरे की रोवत रहा चाहे हंसत रहा सत रहा। ये गाना के गीतकार हमारा गाँव है क्यों बिट्टू तिवारी जी बहुत ही अच्छे राइटर हैं। आइए राइटर साहब आई यहाँ के बाबा के बहुत बड़ भक्त हैं। यहाँ के यमराज की गोड़ छूट के आइल बनी बबे के आशीर्वाद से। एक बार जोरदार ताली हमारा बिट्टू भाई खातिर बजा दिलो। आपन माटी चना से काली गाना आई सब लोग सुन ले लोग ठीक बा ना। अरे की रोवत रहा चाहे हंसत रहा सत रहा। सब लोग पुलिस प्रशासन के लोग उपस्थित बा। इहू लोग से का नाम बा कि कैदी पकड़ते रहिए जे दारू पिया तो करके पकड़त रहे लेकिन तू बांस मारी के बाद कोई नमः शिवाय सब पाप और कट जाए। का है वो जरूरी बा इहो जरूरी बा। मानी मारत तो पापे न करत नहीं। लइका सबके नाम दियो स ऐसे एगो दुगो लइका बिगाड़ देलस। अरे की रोवत रह चाहे हंसत रह नमः शिवाय जपत रह। अरे रोवत रह चाहे हंसत रह नमः शिवाय जपत रह। अरे लिखत रह चाहे पढ़त रह लिखत रह चाहे पढ़त रह। भैया का जपे के बा आ नमः शिवाय जपत रह। अरे रोवत रह चाहे हंसत रह नमः शिवाय जपत रह। कि माथा पर धो देले जे कराऊ हाथ हो हाय देखो ई बाबा के दरबार में आइल बने कि माथा पर धो देले जे कराई हाथ हो जेकरा माथा पर बाबा के हाथ रख के छू दियो कोई बोलता ही नहीं कि माथा पर धो देले जेकरा
के छुदी के कर औकात हो अरे बैठल रह चाहे फटक रह बैठल रह चाहे फटक रह का करे के बा कौन चीज जपे के बा आ नमः शिवाय जपत रह अरे बैठल रह चाहे फटक रह नमः शिवाय जपत रह बोल बा प्रेम से बाबा परमेश्वर नाथ की कि नाथों के नाथ हवन त्रिपुरारी अब भक्ति में झूमे कलू बिट्टू तिवारी जोड़ा बा अरे कि रुकल रह चाहे बढ़त रह रुकल रह चाहे बढ़त रह और एक साथ सब नमः शिवाय गाते हो हमरा साथे रुकल रह चाहे बढ़त रह नमः अरे रोवन रह चाहे हंसत रह अरे रोवन रह चाहे हंसत रह नमः शिवाय बी माइनर एगो भजन एकरा बाद हमरा सब भाइयों के मन बा कि एगो डांस से लास्ट में भइल रहे हुसल हो जाए लेकिन एगो भजन के बाद हम का कहें हाँ ये बक्सर जिला है यहाँ जान से लोग खेलते हैं हट जा लोग भैया